हेलो फ्रेंड्स, नमस्ते, प्रणाम। विमल यादव, गुड्डी यादव लोकगीत चैनल में आप सभी फ्रेंड्स का स्वागत है। तो हम लोग बहुत ही हंसी मजाक गारी गीत लेकर आए हैं, जो तिलक गीत है। बम्पर सिस्टम में गाया जाता है तिलक के टाइम। अगर अच्छा लगेगा तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कीजिएगा और कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा कि तिलक गीत आप लोगों को कैसा लगा। तो चलिए सुनाते हैं। बहुत ही प्यारा गारी गीत है, आप लोग फुल वॉच जरूर कीजिएगा इस गीत को। तो चलिए सुनाते हैं। तनी खाला तिल करू साले मटर पनीर। तनी खाला तिल करू साले मटर पनीर। तनी खाला बटे बम्पर सिस्टम जनी गोरा साराम मिली पूरी गरम। तनी खाला तिल करू साले मटर पनीर। तनी खाला बटे बम्पर सिस्टम जनी गोरा साराम मिली पूरी गरम। तनी खाला तिल करू साले मटर पनीर। तनी खाला कहीं लिट्टी रखल बा, कहीं चोखा रखल बा, तोरे दीदिया के खातिर समोसा रखल बा। तनी खाला तिल करू साले मटर पनीर। तनी खाला कहीं लिट्टी रखल बा, कहीं चोखा रखल बा, कहीं तोहरा दीदिया के घर गरम समोसा रखल बा। तनी खाला ये सरवा साले मटर पनीर। तनी खाला ये सरवा साले मटर पनीर। तनी खाला कहीं दाल रखल बा, कहीं भात रखल बा, तोहरा दिलिया के खातिर सलाद रखल बा। तनी खाला ये सरवा साले मटर पनीर। तनी खाला ये बुढ़वा साले मटर पनीर। तनी खाला कहीं चाट रखल बा, कहीं पुचका रखल बा, तोहरा दीदिया के खातिर चाउमीन रखल बा। तनी खाला तिल करू साले मटर पनीर। तनी खाला लइकवा साले मटर पनीर। तनी खाला कहीं चाट रखल बा, कहीं पुचका रखल बा, तोरा दीदिया के खातिर चाउमीन रखल बा। तनी खाला तिल करू साले मटर पनीर। तनी खाला।